ଆପଣମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ମୁଁ ଆଗରୁ ମୋ ସ୍ୱହସ୍ତ ଲିଖିତ କେତେଗୁଡ଼ିଏ କବିତା ଭେଟି ଦେଇଛି। ଆଜି ଏହି ଯେଉଁ କବିତାଟି ଭେଟି ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛି ତାହା ଏକ ଶିଶୁ କବିତା ଅଟେ। ଏହା ଶିଶୁମାନଙ୍କ ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ। ଏହା ଶୁଣିଲେ ଶିଶୁମାନେ ନିଶ୍ଚିତ ଅଝଟ ହେବେ ନାହିଁ ବୋଲି ମୋର ଆଶା। ଏହି କବିତାଟି ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ, କିଛି ନହେଲେ ନାହିଁ ଟିକେ ସେୟାର ଏବଂ ଲାଇକ୍ ଦେବେ ବୋଲି ମୁଁ ଆଶା କରେ। ତେବେ ଆସନ୍ତୁ କବିତାଟି ଶୁଣିବେ। बरसा जा बरसी, बरसा जा बरसी, धन मोर सोई जाइछे रुसी, बरसा जा बरसी, तापाई आनिबु बिजुली पाट, धन मोर सुइंदी करिब नाट, बरसा जा बरसी, खड़ घड़ी बाजा रोशनी धरे, आसिले नाचिब मो मन परे, बरसा जा बरसी, नाची नाची केते गाइब गीत, तो साथे बसिब होई संगत, बरसा जा बरसी, तो पद चलीर शब्द शुणी, धन मोसे जर उठिब जानी, बरसा जा बरसी, तो पाई रखिछि केते खेलना, आसिले खेलिबो ता साथे सिना, बरसा जा बरसी, तुम्हें मिशि खेलो थिब मो आगे, खुआई देवी मु केड़े सरगे, बरसा जा बरसी, आसिबु चंचल न करी डेरी, धैन जाई संज आसुछि फेरी, बरसा जा बरसी, मो आगे खेलिब देखिबि मुहे, निद आसिगले देवी सुआई, बरसा जा बरसी, तुहिंकर खेल आखिरे देखी, खुशीरे नाचिब मो दुई आखि, खुशीरे नाचिब मो दुई आखि, बरसा जा बरसी।